श्रीगणेशाय नमः। ॐ देवानां कार्यसिद्ध्यर्थं सभास्तंभसमुद्भवं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। लक्ष्म्यालिङ्गितवामाङ्गं भक्तानां भयप्रदं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। प्रह्लादवरदं श्रीशं दैतेश्वर विदारणं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। स्मरणात् सर्वपापघ्नं कद्रुजं विष्णाशनं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। अन्त्रमालाधारं शङ्खचक्राब्जायुधधारिणं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। सिंहनादेन महता दिग्दिगन्तिभयदायकं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। कोटिसूर्यप्रतिकाशं भिचारिकनाशनं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। वेदान्तवेद्यं यज्ञेशं ब्रह्मारुद्रादिसंस्तुतं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। इदं यो पठते नित्यं ऋणमोचकसंज्ञकम् अनृजायते सद्योधनं शीघ्रमवाप्नुयात् इति श्रीनृसिंहपुराणे ऋणमोचनस्तोत्रं सम्पूर्णम्।